तो नमस्ते प्रणाम, हम बानी सुनील कुमार। और का हाल बा भोजपुरिया भाई लोगन के। तो भाई भोजपुरी में एगो नया गाना आइल बा सकल बलमुआ के। गाना बा बहुत रील बनता और बहुत बाजता, बहुत बढ़िया से लोग सुनता। ओकरा के ऐसे स्वागत करता जैसे कि ओहो लागता कि भक्ति गाना मिल गइल बा। तो पहले वीडियो के देखा, ओकरा बाद में हम बताएं। तो देख लो वीडियो, ई हवन सकल बलमुआ। भाई भोजपुरी में एगो कहावत बा कि देर से आया लेकिन दुरुस्त आया। एमे तो हमरा तनको दुरुस्त लौकते नहीं खे। देर से अइलन लेकिन गंदे लेके अइलन, पता न मर्दे कहाँ सुतर रहन। अब अइलन तो ढोड़िए से शुरू कइलन। चलो उम्मीद करो इनकरा से कुछ अच्छा करियन। लेकिन सकल बलमुआ जी से हमरा एक उम्मीद अच्छा लागेला और इनकर एक चीज़ हमरा अच्छा लागेला कि जगह समाज में गंदा गाना गावलन, वही हिसाब से कम इनकर नाम बा सकल बलमुआ। कम से कम इस सच्चाई पर तो कायम बारन कि हाँ जैसे इनकर सकल बा उहे नाम लेके चल दलन। बाकी ये गाना के बारे में और ऐसे अश्लील गाना के बारे में का सोचता हमारे भाई लोग कमेंट करके बताइए। और फॉलो करके अपने भाई के सपोर्ट करो ताकि हम सही का सपोर्ट और बुरा का विरोध करते रहें।